अरे बाटे अनमोल सुगी ढाके लजवनिया आयो भी तू कुआर बारू ओढ़ल ओढ़निया आयो भी तू कुआर बारू ओढ़ल ओढ़निया। नमस्कार प्रणाम, हम रउरा लोग के चहेता राइटर झलकू झमेला एगो बहुत बेहतरीन गाना लेकर रउरा लोग के बीच में उपस्थित भइल बानी। आइए रउरा लोग के सुनावत तानी उ गाना। ई जोन गाना के बोल बाना भैया, ई गाना के बोल कहता कि एगो लड़की आइल बड़ी शहर से, शहर के तितली सुन रही हूँ जब मनोज तिवारी भैया के, तो उस शहर से एगो लड़की आइल बड़ी गांव में, आ गांव में वो आके जानते बनी समीज सलवार पहनले बारी बाकी ओढ़नी नहीं वो। तो वो लड़कवा का समझावता, कोना भाव में कहता, कवि के भाव बा। अरे तोपे वाला चीज जौनु घर ए बबुनिया, अरे तोपे वाला चीज जौनु घर ए बबुनिया आयो भी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया आयो भी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया। अरे बाटे अनमोल सुगी ढाकल जवनिया, अरे बाटे अनमोल सुगी ढाकल जवनिया आयो भी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया अरे अभी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया। और अंतरा में का कहता भाव बा, लोग देखी के मारत ताना बावे घोर कलियुग के गोरिया जमाना बावे। लोग देखी के मारत ताना बावे घोर कलियुग के गोरिया जमाना बावे। बतिया पजन मार मुसुकी चवनिया, अरे बतिया पजन मार मुसुकी चवनिया आयो भी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया आयो भी तू कुंवार बारू ढकल जवनिया अरे अभी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया। और लास्ट अंतर के भाव बा भैया, बात अवधेश के लोना तू मानी गोरी जन देखा के तू चल अपन ढोड़ी। बात अवधेश के लोना तू मानी गोरी जन देखा के तू चल अपन ढोड़ी। झलकू झमेला तोहार लिख दी कहनिया, अरे झलकू झमेला तोहार लिख दी कहनिया आयो भी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया अरे अभी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया। अरे तोपे वाला चीज जौन देखावो ए बबुनिया, अरे तोपे वाला चीज जौन देखावो ए बबुनिया आयो भी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया अरे अभी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया। अरे बाटे अनमोल सुगी ढाकल जवनिया, अरे बाटे अनमोल सुगी ढाकल जवनिया आयो भी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया आयो भी तू कुंवार बारू ओढ़ल ओढ़निया। ई गाना रउरा लोग के कैसन लागल है एक बार कमेंट सेक्शन में हमरा के अपन राय विचार जरूर देव जा। और यदि रउरो लोग भोजपुरी सिंगर बनी तो भोजपुरी में हमारा से हर प्रकार के सॉन्ग लिखवावे खातिर चाहे अपन ऑडियो वीडियो कम से कम बजट में बनावे खातिर हमारा से संपर्क कर सकत जा। चाहे रउरा लोग कोनो भाषा के सिंगर बानी, ठीक ना, तो यदि अपन चैनल चलावतानी तो मान के चली उ चैनल के व्यूअर्स नहीं भागत तो ऊपर गाना डालतानी गाना के व्यूअर्स नहीं भागत तो खातिर संपर्क कर सकत जा। देखिए लिखल पट्टी पर स्क्रीन पर लिख के आवत हो मुंटी ब्रो, डिजिटल मुंटी ब्रो, तो उनसे आप लोग कांटेक्ट कर सकते हैं जा। और यदि चैनल के सब्सक्राइब ना कर लो तो प्लीज चैनल के सब्सक्राइब कर लीजा, कैसे कि हर दिन रोज हम एगो नया गाना के साथ एगो नया भजन के साथ जबरदस्त सॉन्ग के साथ रूरल लोग के बीच में रोज उपस्थित होकर, तो चैनल के सब्सक्राइब कर लीजा। तब तक के लिए जय भोजपुरी, जय बिहार। अब मिला जी नेक्स्ट वीडियो में।